पेश आहे 20 इंटरनेशनल सिंधी सम्मेलन जी आखिरी कड़ी इंदौर मां। दोस्तों, तव्हां एस ताईं गुजरियल 2 हफ़्तनि में ॾिठो 20 इंटरनेशनल सिंधी सम्मेलन इंदौर जो अहवाल। अॼु तव्हांखे ॾेखारियूं था इंटरनेशनल सिंधी सम्मेलन जी अॻिते जी ख़बरूं। इंटरनेशनल सिंधी सम्मेलन इंदौर में जय हिंद कॉलेज जे सिंधी भाषा विभाग जी मशहूर प्रोफेसर काजल चंदीरामानी सिंधी भाषा के रोमन में लिखण जे बारे में ॿुधायो। इंदौर में जायल भारती छाबड़िया पंहिंजी शानदार एंकरिंग में ॾेखारियो इंदौर जी सिंधी महिलाउनि पारां तैयार महिला शक्ति ते आधारित हिकिड़ो सिंधी नाटक। इंटरनेशनल सिंधी सम्मेलन इंदौर में ग्लोबल एसोसिएशन ऑफ सिंधीज़ जे अध्यक्ष डॉक्टर दयाल मेश्री, फ्रेंड्स ऑफ इंटरनेशनल सिंधी जे अध्यक्ष मुरली अडनानी, भारतीय सिंधु सभा जी राष्ट्रीय महिला अध्यक्ष वीना भाटिया, भारतीय सिंधु सभा जे महासचिव राधाकृष्ण भागिया, NCPCL जे राष्ट्रीय उपाध्यक्ष रमेश वरलानी, हरीश दुबे भी सिंधियत ते संबोधित करे सभिनी सिंधियुनि खे एकता सां कम करण लाइ प्रेरित कयूं ऐं चयाऊं त सिंधी अगर ॿधी करे हलंदा त असां जी ताक़त हमेशा वधंदी रहंदी। इंदौर शहर पंहिंजी खूबसूरती लाइ पूरे देश में मशहूर आहे ऐं इन शहर जी खूबसूरती में 4 चांद लगाया आहिनि प्रसिद्ध उद्योगपति निरंजन ठाकुर। निरंजन ठाकुर पंहिंजे पूज्य पिता साहब ऐं पूज्य माता साहब जी स्मृति में इंदौर में हिकिड़ो शानदार झूलेलाल जो मंदिर ठारायो आहे। ठाकुर परिवार पारां ठारायल हिन झूलेलाल मंदिर में काजल रामचंदानी, राजकुमार कुकरेजा, विनय अमेसर, रोमा मोटवानी, ज्योति ठाकुर, लखनऊ जा मेजर अंकल, अमेरिका मां आयल कमल मीरचंदानी दर्शन कयो। निरंजन ठाकुर सभिनी खे पखर पाए स्मृति चिन्ह ॾेई करे मंदिर में स्वागत सम्मान कयो। आखिर में हिकिड़ो ॿियो अहवाल इंदौर जे इंटरनेशनल सिंधी सम्मेलन में ॿुधायो वियो त जुलाई 2014 में मलेशिया में 21 इंटरनेशनल सिंधी सम्मेलन आयोजित कयो वेंदो। मलेशिया जे सिंधी सम्मेलन जी जिम्मेदारी मलेशिया सिंधी एसोसिएशन जे अध्यक्ष शाह लालचंद रानाई ऐं उन्हनि जी टीम पंहिंजे कंधनि ते वरिती आहे। त दोस्तों, हाणे असां जुलाई 2014 में मिलंदासीं मलेशिया जे ख़ूबसूरत शहर कुआलालंपुर में। ख़बर ते नज़र हुई सिंधु दर्शन जे मीडिया डायरेक्टर कैलाश आडवाणी ऐं मध्य प्रदेश जे स्टेट ब्यूरो चीफ राजेंद्र सचदेव जी। मेलो लॻियो आहे मेलो वडाला में सिंधियुनि जो मेलो। गुल खिलन बागन में त अचे थी बहार। सिंधियुनि जा मेला लगंदा रहनि हर हंध बार बार। मेलापी मेले जो हिकु सुहिणो कार्यक्रम रखियो वियो ओल्ड सखर पंचायत पारां। हॉल जे अंदर पहुतासीं त ॾिसण में आयो त प्रोग्राम जी शुरूआत में ॿार धमाल मचा रहिया आहिनि। नृत्य जो बि माहौल हो, महिलाउनि बि गेम्स खेले करे आनंद माणियो। ॾिसो व्हील चेयर ते आया आहिनि श्री गिरीश गोगिया जी, जेके खुद डिपेंड आहिनि पंहिंजे केयर टेकर ते, पर कॉर्पोरेट्स ऐं ॿियनि जगहनि ते वञी करे हर क्षेत्र जे माण्हुनि खे इंस्पायर ऐं मोटिवेट कंदा आहिनि। ऋतिक रोशन जहिड़ियूं शख्सियतूं बि इन्हनि खे ॿुधंदियूं आहिनि ऐं इन्हनि जी ॻाल्हियुनि खे मञंदा आहिनि। इते सम्मान थियो bookmyshow.com जे कर्ता धर्ता नौजवान आशीष हेम राजानी जी जो। गॾोगॾु सुठियूं मार्कूं खणी अचण वारनि ॿारनि ऐं यंगस्टर्स खे सर्टिफिकेट्स बि ॾिना विया। गीत संगीत जी महफ़िल सजाई वई, जंहिंमें प्रेम हरियानी जी गीत ॻातो। कार्यक्रम खे सफल बनाइण में ओल्ड सखर पंचायत जे चेयरमैन श्री नारायण दास मोटवानी, प्रेसिडेंट श्री गिरधालाल डेम्बला, सेक्रेटरी श्री संदीप बालानी ऐं ॿियनि मैनेजिंग कमेटी जे सदस्यनि जी महिनत हुई। ख़बर ते नज़र हुई सिंधु दर्शन जे सन्नी किशन जी। ओम नमः शिवाय, बम बम भोले, महादेव जो सगड़ो हो बेंगलोर में। सिंधी काउंसिल ऑफ इंडिया, बेंगलोर लेडीज चैप्टर ऐं क्यूबन पार्क ग्रुप रखी महादेव जे सगड़े जी पूजा सूमर जे ॾींहुं 16 दिसंबर ते बेंगलोर जे हिंदुजा हॉल में सिंधी सेवा समिति KK रोड बेंगलोर जे तत्वधान में। आखिर में सभिनी ग्रहण कयो लंगर प्रसाद। ख़बर ते नज़र असांजे सिंधु दर्शन जी श्रीमती शोभा कालरोजीअ जी। हाणे वड़ियूं ख़बरुनि खां पोइ हलूं था फटाफट ख़बरुनि ते। जोधपुर जी सिंधी एसोसिएशन जो नए साल जो स्नेह मिलन समारोह थियो, जंहिंमें समाज जे सभिनी क्षेत्रनि जे ज़रूरतमंदनि खे आर्थिक सहयोग करण वारनि एकियनि भामाशाहनि ऐं समाज सेवी भाउरनि खे सम्मानित कयो वियो। सिंधी एसोसिएशन जे अध्यक्ष प्रभु ठारवानी ऐं महासचिव राजकुमार आसूरानी जे अनुसार
सभिनी समाज सेविन के शाल ऐं माला पाए सम्मानित कयो वियो। जयपुर जी युवा कलाकार मनोज मामनानी सिंधी गीत गाए मौज मचाई साईं। कार्यक्रम जो संचालन कयो सिंधु दर्शन जे ब्यूरो चीफ जेठानंद लालवानी। सोजती गेट जे अंदर स्थित भगत चेलाराम ऐं भगत वासुराम सिंधी दरबार में गुजरल आर्तवार जो भगत चेलाराम ऐं भगत वासुराम जी वर्सीअ जो कार्यक्रम शुरू थियो। हिन मौके ते 3 ॾींहंनि जो अखंड पाठ साहिब थियो। भगत चेलाराम जी समाधि स्थल ते भजन कीर्तन गाता विया। ॾाढी तादाद में भक्तन पुष्पांजलि भी अर्पित कई। व्यवस्थापक संजय भगत, झामनदास बचानी ऐं भगत लक्ष्मणदास जी जिन भजन ऐं सत्संग कयो ऐं तेजूराम तुलसीदासानी, जेठानंद आसवानी ऐं राजकुमार छुगानी जी पंहिंजी सेवा पिण ॾिनी। जोधपुर में लालचंद प्रेमलानी जी याद में मायादेवी प्रेमलानी जी जे सहयोग सां स्वर्गीय कुंदन दास गोपलानी मेडिकल संस्थान ऐं अंधता निवारण समिति जी तरफां 2 ॾींहंनि जो नेत्र जांच शिविर जो आयोजन कयो वियो, जंहिंमें 50 खां बि वधीक मरीजनि लेंस पाता। कल्याणपुरा माता आसरी बाई मंदिर मां गादीपति कन्हैयालाल ऐं फुलवानी परिवार पारां शोभा यात्रा निकिती। ढोल डुकड़नि सां गॾु शोभा यात्रा जोधपुर शहर जे सभिनी बाज़ारनि मां निकिती साईं ऐं उते भाउरनि ऐं भेनरुनि ते पुष्प वर्षा करे उन्हनि जो स्वागत थियो। जोधपुर शहर में सिंधी समाज प्रताप नगर के अध्यक्ष रामचंद चांदवानी ऐं अशोक मूलचंदानी के नेतृत्व में संत कंवरराम धर्मशाला में ऐं चौपासनी हाउसिंग बोर्ड पंचायत में अजमेर के विधायक वासुदेव देवनानी ऐं शहर विधायक कैलाश भंसाली जो पुष्पहार ॾेई शॉल पाए स्मृति चिन्ह भेंट करे सम्मान कयो वियो। बाबा रामदेव मंदिर के महंत भाऊ कन्हैयालाल ऐं साधी नित्या मुक्ता जी जिन पंहिंजो आशीर्वचन जो बि आशीर्वाद ॾिनो साईं। परम पूजनीय बाबा भगत राम जी जो 50वां जन्मदिन रायपुर कोरबा में वडी धाम धूम सां मनायो वियो, जंहिंमें रायपुर रे कृष्ण धाम काली बाड़ी में 24 कलाकनि जो सुखमणीअ जो अखंड पाठ साहिब थियो। सुबह 7 लगे भोग ऐं कथा कीर्तन खां पोइ भंडारो पिण थियो। बाबा जी जे भक्तन बाबा जी सां गॾु नची टिपी करे बाबा जी के वाधायूं ॾिनियूं ऐं उन जी लंबी उम्र जी कामना कई। 29 दिसंबर 2013 जे ॾींहुं बड़ौदा जे गुरुकुल विद्यालय, सेंट राउज़री स्कूल ऐं हरि सेवा विद्यालय में NCPSL पारां सिंधीअ में सर्टिफिकेट डिप्लोमा ऐं एडवांस डिप्लोमा कोर्स जूं परीक्षाऊं थियूं, जंहिंमें लॻभॻि 1000 विद्यार्थियुनि भाग वरितो। परीक्षा जे कार्यक्रम जा प्रमुख हुआ मुरली भोजवानी, लाल चावला ऐं अहमदाबाद में आयल मनोज चावला। ख़बर ते नज़र हुई हरेश अगनानी जी। गुरु गोविंद सिंह जी जयंती यानी गुरु पर्व मनायो वियो दिलशाद गार्डन सिंधी पंचायत पारां दिल्ली में। ख़बर ते नज़र जवाहर इसरानी जी। लायनस क्लब ऑफ खार पारां क्रिसमस जे त्योहार ते गरम कपड़ा ऐं टोपियूं ॾिनियूं वयूं ज़रूरतमंद ॿारनि खे। हाणे फटाफट ख़बरुनि तां हलूं था हलचल ख़बरुनि ते यानी अचण वारे ॾींहंनि में थियण वारे कार्यक्रमनि ते। 19 जनवरी 2014 जे ॾींहुं सिंध जे शदाई श्री टेकचंद मस्जिद जो सम्मान करे रहिया आहिनि हिकु शानदार प्रोग्राम में लाइन अमर मंजाल जी मुंबई बैंड्रा जे नेशनल कॉलेज जे AC हॉल में। छत्तीसगढ़ सिंधी साहित्य अकेडमी पारां रायपुर में प्रोग्राम हली रहिया आहिनि। इन ही सिलसिले में अॼु राष्ट्रीय स्तर जी छेज प्रतियोगिता आहे ऐं 26 जनवरी में बि ॾाढो सुहिणो प्रोग्राम आहे, त वञणु न भुलिजो। भारतीय सिंधी शक्ति पारां सांस्कृतिक कार्यक्रम हिकु सुहिणी शाम 25 जनवरी की शाम 4:30 लगे थी रही है त्रिवेणी कला संगम मंडी हाउस नई दिल्ली में। प्रेम प्रकाश मंदिर भाटा पारा में हर साल वांगुर 22 जनवरी का 26 जनवरी ताईं प्रोग्राम थी रहा है, जंहिंमें एक विशेष निशुल्क सिंधी सामूहिक जनेऊ संस्कार जो आयोजन थियण वारो आहे 25 जनवरी 2014 जे ॾींहुं। जेके भी सिंधी भाउर ऐं भेनरूं 5 साल खां वॾे ॿार खे जनेऊ पारण चाहिनि था उहे संपर्क कनि 9827184290 ऐं 9827808833 ते।
ख़बर जी नज़र जूं ख़बरुनि जो सिलसिलो थियो पूरो। हाणे मां मुकेश अडवाणी तव्हां खां वठां थो इजाज़त, पर ॾिसणु न भुलिजो असांखे सहयोग ॾियण वारनि एडवर्टाइज़र्स जूं एडवर्टाइज़मेंट्स ऐं उन खां पोइ इनाम खटण वारनि लाइ सिंधियत जो सवाल। नमस्कार। सिंधियुनि जे बदीअ में मुंहिंजो मान ऐं सिंधियुनि जे अक्स में मुंहिंजो शान। तव्हांजो सिंध जे सवाल में स्वागत कंदे वठी हलंदी सां गुज़िरियल हफ़्ते जो सही सवाल, सही जवाब ऐं विनर्स ॾांहुं। त गुज़िरियल हफ़्ते असां तव्हां खां पुछियो हो त उतरायण ॾींहुं असीं सिंधी ख़ासि छा खाईंदा आहियूं? त सही जवाब हो ऑप्शन सी, गुड़ जा लड्डू। लकी विनर आहे हितेश धनवानी। किथां जो? गुजरात, जामनगर जो। जामनगरी हितेश धनवानी जी, यादि रखो इनाम वठंदे पंहिंजो फोटो ज़रूर कढाइजो ऐं मोकिले ॾिजो पंहिंजे ब्यूरो चीफ जे हथां असां वटि, त ईंदड़ हफ़्ते में असां हुनखे ज़रूर ॾेखारे सघूं। अॼु जी सिंधियत जे सवाल में तव्हांखे ॾेखारियूं था देश भक्तीअ तां कुर्बान थी वञण हिकु देश भक्त जी हिकु नंढी स्किट। ध्यान सां ॾिसजो। अॼु जी सिंधियत जो सवाल इन ते ई आधारित आहे। ही तस्वीर जेके तव्हीं ॾिसी रहिया आहियो, ही सखर जे उन घिटिन जूं आहिनि जिते सदा हयात श्री हेमू कलानी रांदियूं कंदे 18 सालनि जो थियो गबरू जवान। ऐं ही आहे उन्हनि जो घर जिते आख़िरी ॾींहंनि में रहंदे 19 सालनि जी उमिरि में ट्रेन जी पटरीअ मां फिश प्लेट कढण जे जुर्म में ब्रिटिश राज जी हुकूमत हेठां हिंदुस्तान जी आज़ादी जी लड़ाई लड़ंदे थियो शहीद। अहिड़े सिंधी सपूत जी 21 जनवरी 1923 सॼे हिंदुस्तान में मल्हायो वेंदो आहे शहादत ॾींहुं। त ॾिठव अमर शहीद हेमू कलानी जी है स्किट, जंहिं ते आधारित सिंधियत जो सवाल आहे त ईंदड़ 21 जनवरी 2014 ते अमर शहीद हेमू कलानीअ खे शहादत पाते घणो वक़्तु थियो? ऑप्शन ए आहे 70 साल, ऑप्शन बी आहे 71 साल ऐं ऑप्शन सी आहे 72 साल। त खणो मोबाइल ऐं कयो SMS वधि में वधि स्क्रीन ते ॾिनल हिन नंबरनि मां कंहिं बि हिक ते। असीं वेबसाइट ते बि अवेलेबल आहियूं, असांजो फेसबुक बि आहे, ट्विटर बि आहे ऐं लिंक्डइन सां बि कनेक्टेड आहियूं। त देरि छा जी आहे, तरसूं पिया तव्हांजे जवाबनि लाइ सिंधु दर्शन वारा। त हाणे मूंखे ॾियो इजाज़त। जय झूलेलाल। ही छा पिया करियो? अच्छा, अंग्रेज़नि जे रेलवे जी फिश प्लेट लाइण जी कोशिश। ना, छा तूं अंग्रेजनि जी ख़बरी आहीं? न, मां सिंधी आहियां। इन जो मतिलबु मरण ताईं तूं दोखो त न ॾींदी। ही हिकु यंत्र आहे झल, ऐं ही आहे इन जो रिमोट। रिमोट? ही बम आहे? बम फुटंदो? ना, ही बम न आहे, हिकु यंत्र आहे, यंत्र। इन मां मच्छर निकिरंदा, मच्छर। मच्छर? हा, इन खे मां राज्यसभा ऐं लोकसभा में छॾे ईंदमि। हुते हू पाप जी कमाई करण वारनि ऐं सुम्हण वारनि खे न सिर्फ़ु कटंदा बल्कि उन्हनि खे शरीफ़ ठाहे छॾींदा। हा। अरे वाह, हिन सां त महांगाई, भ्रष्टाचार ऐं जेके ब्लैक मनी, हाँ उहो कारो धन जेके पैदा कंदा आहिनि, जेके माना उनखे बढ़ावो ॾींदा आहिनि, हू माण्हू हली वेंदा। बिल्कुलु। अरे वाह, हाणे हिकु कमु करूं था, असीं आहे न हिन यंत्र खे वञी एक्टिवेट था करूं ऐं वठूं था इजाज़त चई करे। जय झूलेलाल। अरे छा जय झूलेलाल, माता आत्मा आहियां। मुंहिंजो जीअण छा, मरण छा, खाइण छा, पीअण छा, उथण छा, सुम्हण छा, सभु त जय झूलेलाल। किशो, जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल। मौज में गुजार, आनंद में गुजार, मौज में गुजार, आनंद में गुजार, पाण खे अजायो गणतिन में नगार।